ना ना ओह गाँव में हम आपन बेटी के ना बियाहब, चाहे हमार बेटी कुंवारे काहे न रह जाए। पांडे जी आपन साड़ू अनिल पाठक जी से बोल उठलन। अनिल पांडे की बेटी लक्ष्मी 27 वर्ष के हो गई रहे। ऐसे उनका ओकर शादी के बड़ा ही चिंता होत रहे। सरकारी नौकरी वाला जमाई खोजना बड़ा ही कठिन के काम बा। पांडे जी आपन दामाद अफसर ही खोजत रहन। कई सगा संबंधी उनका के मिलिट्री, एयरफोर्स जवान और रेलवे में ग्रुप डी के लइका बतैलस, लेकिन उनका वो सब पसंद ना आइल। पांडे जी के त आपन बेटी खाती केहू प्रशासनिक सेवा में कार्यरत अफसर ही चाहत रहे, कम से कम बैंक पुए त जरूर। जहाँ कहीं भी लइका के पता लागत रहे उ ओइजा पहुंच जात रहन। कहीं दहेज के कारण त कहीं लइका उम्र में छोट निकल जात रहे। कहीं घर परिवार सब ठीक होत रहे त कुंडली के मिलाने ना होत रहे। पांडे जी के रविवार और छुट्टी के दिन त यही दौड़ भाग में निकल जात रहे। अनिल पाठक जी जब अपन बहनोई के गांव में एक बैंक पियो लइका होखे के सूचना देलन तब पांडे जी के नाक भौं सिकुड़े लागल। काहे कि वहाँ के पंडित लोग मांस मछली खाए वाला रहे। जब लक्ष्मी के माई के एह बात के जानकारी भइल त उ पांडे जी के क्लास लेवे शुरू कर देली। मेहरारू के झगड़ा सुन के पांडे जी अगला रविवार के जमुनिया गांव चले के प्लान बनैलन। अगला रविवार के आपन साणू के साथ जब उ जमुनिया गांव खातिर निकलन त रास्ता में उनकर रास्ता बिलाई काट देलस। उ फिर दूसरा रास्ता से मोटरसाइकिल घुमा के जमुनिया जाए के सोचलन। अनिल पाठक 2 घंटा में आपन बहिन के दरवाजा पर मोटरसाइकिल लगा के खड़ा हो गईलन। बहिन दोनों साढ़ू के चाय नाश्ता करवैली और बगल के घर के बाहर खड़ा एक लइका के तरफ इशारा करते हुए कहली कि इहे श्रीनिवास ह जो बैंक में मैनेजर बन गईल बा। एकर ही शादी खातिर हम लक्ष्मी के चर्चा एकर माई से कइले रही। एकर माई लक्ष्मी के कोई शादी में देखले रही, तब से उ हमरा के बात आगे बढ़ावे के कहताड़ी। श्रीनिवास के पापा बड़ा लालची आदमी हवन। ऐसे शायद दहेज ज्यादा मंगिहन, लेकिन रउरा ये सब बात के मत सोची, हम सब संभाल लेब। रउरा लोग हमरा साथे चली। लइका के देख पांडे जी बड़ा खुश भइलन, लेकिन उ मांस मछली खाए वाला ह एह बात से उनका थोड़ा मलाल होत रहे। उ तय कइलन कि श्रीनिवास के दरवाजा पर पानी भी ना पियब। दोनों साड़ू जैसे ही श्रीनिवास के दरवाजा पर पहुंचलन त लुंगी और बनियान पहिनले श्रीनिवास हड़बड़ा गईल और भागते हुए घर के अंदर चल गईल। पाठक जी के बहिन घर के अंदर गईली त थोड़ा देर में मधुसूदन मिश्रा जी आपन कोठरी से बाहर निकलन। पांडे जी और पाठक जी के हाथ जोड़ते हुए बैठे के कहलन। अनिल पाठक के तरफ मुड़ते हुए मिश्रा जी कहे लगलन कि अनिल बाबू, आज थोड़ा आंख लाग गईल ह। काल बाजार से लौटते समय मछली ले आई रही और रात में रेहू मछली कुछ ज्यादा ही खा लेनी, ऐसे ओकर खुमारी अभी तक बा। पांडे जी त मछली के नाम सुनकर ही उबकाए लगलन त अनिल पाठक जी मोर्चा संभरलन और कहे लगलन, देखी ना, भाई साहेब भी 3 दिन से बदहजमी के शिकार बाड़न। कल त इनका दस्त और उल्टी भी बुरा हालत कर देले रहे, मगर ई बेटी के बाप जो ठहरलन। रास्ता में 1-2 जगह दिशा मैदान और उल्टी करते हुए अइलन।
मिश्रा जी कहे लगलन कि हम हाल में ही पाचक बनैनी ह, 2 चम्मच में ही हाजमा दुरुस्त कर दी। बात चलते रहे कि एक 12 साल के लड़का चाय और नाश्ता के ट्रे पकड़े हुए आइल और टेबुल पर रखते हुए कहलस कि नाना जी रउरा के नानी बोलावत ताड़ी। मधुसूदन बाबू उठलन त पाठक जी के फुसफुसाते हुए पांडे जी कहे लगलन कि हम कुछ खाई पियब ना, हमार धर्म मत नासी, केहू तरह बहाना करके हमरा के एजा से निकाली और आपन पूरा तस्तरी के मिक्सचर और मिठाई अनिल पाठक के प्लेट में उलट देलन। अनिल भी मौका के फायदा उठाते हुए जल्दी जल्दी मिठाई अटक गईलन और मिक्सचर भी आधा से ज्यादा चट कर गईलन। हड़बड़ी में कुछ गला में अटक गईल तब पांडे जी पानी के गिलास बढ़ाइलन तब पानी कुर्सी पर गिर गईल। अनिल देर न करते हुए उठ खड़ा भइलन, एह कारण भीगे से बच गईलन। पानी के जब तक गिरैतन तब तक गद्दा में पानी सूख लेले रहे। अब कुर्सी पर बैठे के मतलब रहे आपन सफेद पैजामा गीला करना। एकरा बाद दोनों साढ़ू खड़ा होके अगल बगल के घर के मुआयना करे लगलन। थोड़ा देर में ही मधुसूदन एक चंपरास के डिब्बा और एक चम्मच लेके आ खड़ा भइल और कहे लागल कि पांडे जी 2 चम्मच खा लिही, हाजमा सही हो जाई। अनिल बात के संभालते हुए कहलन कि रउरा थोड़ा सा पाउडर एक पुड़िया में दे दही, भाई साहेब घर पहुँच के सूते समय खइहन। मिश्रा जी एक बड़ा सा पुड़िया के एक पॉलीथिन में डाल के पांडे जी के थमा देलन और पूछे लगलन कि शादी में रउरा का इंतजाम करब। पांडे जी सब कुछ विस्तार से बतैलन त मधुसूदन जी कहलन कि हमारा तरफ से शादी पक्का समझी, रउरा अपन घरे नाता रिश्तेदार से मिलके लगन के तिथि तय करी। ई सुन पाठक जी और पांडे जी हाथ जोड़ लेलन और लइका से मिले के इच्छा व्यक्त कैलन। मधुसूदन की आवाज लगावे पर श्रीनिवास सामने आ खड़ा भइल और दोनों साड़ू के पैर छू के एक तरफ खड़ा हो गईल। जब पाठक जी बैठे के कहलन त बेचारा खाली पड़ल भींगल कुर्सी पर बैठ गईल। उ दोनों के सवाल के जवाब देते हुए एकाएक उबकाए लागल और घर के अंदर भागल। मधुसूदन मिश्रा जी अब बेटा के पीछे घर के अंदर जाए लगलन तब पांडे जी भी उनका से अपन घर खाती निकले के आज्ञा मांगलन। मिश्रा जी उनका के रात के खाना खा के जाए के कहलन तब अनिल कहे लगलन कि दूर के रास्ता बा, अभी आज्ञा दी, अगला बार भोजन के कार्यक्रम रही। दोनों साड़ू वापस घरे लौटलन त लक्ष्मी के माई शादी तय होके के खबर सुन बड़ा खुश भइली। शादी के दिन उतरल और देखते देखते शादी के दिन भी आ गई। पांडे जी अनिल के बहन के लइका वाले के पक्ष से ही रहे के अनुरोध कैलन। एह से उ शादी के एक दिन पहले ही आ गईली और शादी के विधि के सही से करे में आपन भाभी के बहिन और भाभी के मदद करे लगली। कन्यादान हो जाए के बाद जब अनिल पाठक जी आपन बहिन से पूछलन कि तू कैसे इतना कम दहेज में लालची की यहाँ शादी तय करवा देलू, तो उ मुस्कुराते हुए कहे लगली कि हम बस इतने कहले रही कि एकलौती लड़की बिया, सब कुछ त एकरे बा, और देखा एक कंजूस और दूसरा लालची दोनों समधी बन गईलन। ई सुन अनिल पाठक मुस्कुराए लगलन। शादी हो गईल और लक्ष्मी के विदाई के समय पांडे जी बहुत रोलन। लक्ष्मी के द्विरागमन करवावे पांडे जी कुछ दिन के बाद जमुनिया पहुंचलन तब मिश्रा जी समधी के आवभगत कैलन और कहलन कि लक्ष्मी सचमुच लक्ष्मी बिया। हम शायद दहेज के लालच में रिश्ता के नकार देती, पर प्रभु के दया और हमार श्रीमती के जिद शादी फाइनल करवा देलस। आज बेटा और बहू के खुश देखतानी त लागता कि सारा दुनिया मुस्कुराता। पांडे जी दब कहलन कि सब प्रभु के ही माया बा, ना त हम त मांस मच्छी के नाम से घृणा करत रही, हमरा दिमाग के ही फितूर कहीं। हमरा पहले दिन पानी के गिलास में मछली के गंध आवत रहे और पहले दिन ही पानी के गिलास
हमरा यही हड़बड़ी में कुर्सी पर गिर गई। मिश्रा जी तब ठहाका लगाते हुए कहलन कि पांडे जी, हमरा घरे मांस मछली के बर्तन अलग बा और कुर्सी पर रौरा उल्टी कर देले बानी। ई समझ के श्रीनिवास ओ दिन रौरा जाए के बाद कुर्सी के धो धा के स्वयं भी नहैलस। तो दोस्तों, ई कहानी हम एजे समाप्त करत हनी। अगर हमार कहानी अच्छा लगी तो लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब, घंटी भी दबा देब ताकि नया कहानी रौरा लोग तक पहुंच सके। धन्यवाद।